ए, देखे, केहे रहेंव ना खेत डहर ले आवत हों अइसे कहिके। अब ये देख ले, घर म हेच नहीं ओहा। जब भी आथों तब भी खाली तारा लगे रहिथे। कहाँ आथे, कहाँ जाथे, का करथे, पताच नहीं रहय भई। आवन दे ओला, आज ओकर मजा बतात हों। तभो ले चिल्ला के देख लेथों, कहूँ पारा परोसी घर बइठे होही। ए दिव्या, अरे ए दिव्या, ए दे देखत हे। अब अइसने मोर मइंता नहीं भोगाही, मैं खेत खार डहर ले आवत हों कहिके केहे हों त एक लोटा कम से कम पानी ल देतिस, ओतको नहीं हे। अरे दिव्या! का होगे? टीर टीर चिल्लात हस, बता तो। ते कहाँ गे रहेस ओ? मैं हा? हाँ? मैं कहूँ नहीं गे रहे हों। त कइसे होगे? अतका बेर चिल्लात हों त तोला नहीं सुनावत हे? मैं चिल्लात त सुने नहीं हों। ये देखे, अब सुने नहीं हों वो कहाथे। त हम ही सारे भैरा हन हम। तिही भैरा हस अउ का? त मैं अतका जोर जोर से चिल्लात हों तोला, दिव्या, दिव्या कहिके, त ते सुनबे काबर नहीं करत हस? नहीं सुने हों। त कहाँ गे रहेस? मैं हा? हाँ। बतावां? बता ना। वाह, डर्रा जाबे बताहूँ त। अरे बता, कइसे डर्रा जाबो? आ, मैं बतात हों एती। मैं हा ना बनाए गे रहेंव वो। का? ए दे देखे, ए साले ओती बनाए ल गे, अउ एती हम साले खेत डहन मरत हन। एला हरियर सूझे हे नहीं? वाह, वइसने बनाए थोरे गे रहे हों। तो? वो कार्यक्रम वाला आए हे ना। हाँ। राजेंद्र साहू। हाँ। तेकर बर खाना बनाए बर चूल्हा बनाए। हत रे जगही, त ओइसने नहीं कहिते वो। ते हा बनाए ल गे रहे के, त मैं सोचेंव, साले मैं रिजेक्ट हो गेंव का रे, अइसे मैं सरपंच ला जाके बनाहूँ ये के। हाँ, जा बना लेबे। हाँ, चल दूँ। हाँ, टूरा ल घलो लेग जाबे। टूरा ल काबर लेगहूँ? या, कइसे नहीं लेगबे? काबर लेगहूँ? त का मोरे घर के खाहू? हाँ। वाह। तुही मिलत का चावल हा? वाह, सरकार दत त खात हन। त मोला मिलत ना, मोर नाम से राशन कार्ड हे। ए दे त तोर राशनो कार्ड ल लेग जा। साले हमर तो अतक अतक 10-10 एकड़ जमीन हे जी। तुहर मन के नाम में हे ना दीदी हो राशन कार्ड हा? अउ लड़का मन के नाम में त नहीं हे। त हमन धर के सबो ल भाग जाबो। त सुन न दिव्या, का ए? ते राशन कार्ड ल धर के जाबे, हाँ। तभी 1000 डलाए हो, ओमा कम से कम 500 मोला दे देबे। तोर दारू पिए बर? अरे, दारू नहीं पियंव रे जकही। हाँ? मैं अब तुमन जाहू, राशनो कार्ड ल लेगहू, अउ तोला एहे मिलत नहीं, वो काय कहिथे, महतारी वंदना? हाँ। हैं, उहू लेगबे, त महूँ अपन कहीं कुछ सामान लेहूँ। तोरे बर ताय महतारी वंदना देवत हे हमन ला। त नहीं, त तुहरे मन बर ए। नहीं, तुमन ला निकाल के देबो, त हम ताश खेलियो। इहू हे। तुमन देखे दीदी मोला ताश खेलत अभी? ये दे देखे। वाह। मैं जानत हंव नारी मन के चाल ला। हो, अइसने जोकर मन के तो। बड़ा। हो। हो, हमला नहीं आय का अठियाय ला। ले तो। हाँ। ये। देखे। ले तो एक दिव्या ले ना। ले ना। नहीं करन। ले ना। ले दिव्या। नहीं करन। ले प्लीज यार। नहीं करन। ले, उतना नहीं है अभी घर में। नहीं है। ले तो यार एक भाई यार। ले जी। कैसे करूँ? ले एक अठिया ना, कैसे अठिया? ए। ओतका कन तो मोला आ जाही। त कैसे अठियाथे? त तीं का कैसे करे हस ओ? वाह, वो निकल गे, सोचने कर डरे हो। है नहीं? हाँ। ठीक है, बढ़िया है। अउ सुन ना। हाँ। एक ठन बात सोचे रहेंव वो। काय बात वो? का बात है? हाँ? बताबे तभे जानहूँ रे भाई। बतावां? त? हमार चुचरू ह बड़ा हो गे हवय। हाँ। हो गे हवय, त ओकर जहुरिया जहुरिया मन के शादी हो गे हे। हाँ, वो तो हो गे हे। बुधारू के टूरा के हो गे हे, समारू के टूरा के हो गे हे। हाँ। बाँच गे हमरे चुचरू ह। त हमू मन शादी बर बिहाव कर देतेन कहत रहे। हाँ, त वो तो करबो रे भाई, रान अभी धान पान ह लुआए नहीं हे। लुआ लेबो, मंडी में बेच लेबो, दन दन ले पैसा आही तभे त शादी करबो। अब टीर टीर चिल्लाथे दीदी हो, 5 साल हो गे एकर घर आए, देख ले सुखड़ू। अब देखे दे, अब फेर अब कति में मैं टिरी टिरी हो गे नहीं। मोर बर आज ले ताम के मुंदी नहीं हम साले मेचकन टिरी टिरी करत हन तोर बर। त मेचकन हो त काय आज? कैसे हो 5 साल की देते हो? का? अच्छा, 5 साल हो गे? हाँ। है नहीं? हाँ। ये करधन हा? हमर मइके के। ओ गला के हा? उहू हमर मइके के। कान के हा? उहू हमर मइके के। पैर पट्टी हा? उहू हमर मइके के। अउ टुरा हा? उहू हमर। तभे का धन जी, हमर साले ओ टुरा हमर सकल में मिलबे नहीं करत कहिके। नहीं भैया, इसने भोरहा। हाँ, मैं तोर भैया हूँ। नहीं, आ दीदी, मोला राखी बांध दे, आ ना। शरम नहीं लगे बाबा, इसने मुंह भोरहा। ए, अबे बबा कहाथे ले। आ ना नीना, तोला पार्क घुमाहूँ, मेला लेगहूँ। ते मोला मेला लेगबे? त ते कइसे कहाथस बबा भैया कहिके? त मुंह निकल गे तेला मैं का करूं? वाह, मुंह निकल गे तेला मैं काय करूं? मैं का करूं? ओइसने किथे कोनो? त नहीं कहे। वाह। तोला कुकुर चाबे। तोला चाब दे रो। तोला चाबे, तोला, बबा। तोला, तोला। तोला मुसवा। तोला छूछू। तोला कोइहा। तोला कुकुर। तोला चाबे ना छूछू हा। तोला गाय चाबे। तोला मैं चाबा। ए ले आ, ए ले लो, ए ले मोला चाबे ले। साले। चाबू। देखा है? से निकल जाई बतात हँव। कोनो आज तक सुने हो जी कि अपन घर वाला चाबे, चाबे कहिके? अउ एला देख ले, तोला मैं चाबो, ले न चाब ना हो, ले चाब। त झगड़ा होथे त नहीं छोड़वा सकन त चाब देथन ना दीदी। मैं ओला सुनेच नहीं हूँ। त हाँ। चाबे वाला मैं सुनेच नहीं हूँ। चल चुचरू ल बुला। तिही चिल्ला, ले मैं चिल्लावत हूँ। हाँ। हाँ। अरे चुचरू! ये साले कति डहन गे रहिथे ना? मोर एक्के झन अगलौता बेटा, अब मिही चिल्लाहूँ ना तभे आही, एकर दरी त आबे नहीं करे। हाँ। एक नड्डा नहीं खावे खावे। हाँ, वो लइका हे, नड्डा नहीं खा, चढ़ा के रख दे रहे मुड़ी में। एकरे सुनथे, एक झन ह ना बहुत तपथे, ओकरे सेती कहे गे, हम दो, हमारे दो। ये काय जानही, एकलौता एक हाथे चढ़ा तोर एकलौता ला। एक झन अउ नहीं हो डरते। ये, मिही हो हुआ। हाँ। हाँ, तेरे साले जकही, तोला शरम नहीं लागे, कइसे बोल तोला शरम लागथे? ये। हाँ, मोला त लागथे। हाँ। अब ओतको भाव की खेले तो। त मोरे बलदम हो जाते त का होतिस? ये। त ओसना रहितिस त काबर मो? हाँ। ओतको मांग रा, मैं टुरा ल चिल्लात हँव। चिल्ला। आधा तो हम इही टेंशन में ओती जा रही थन ते काबर हे। हाँ, तब जाथा चे। अरे चुचरू, उहू साले हो सुनय नहीं। तोर साथ ओकरे ला सुनथे। सुनबे नहीं करे वो। कइसे नहीं सुनही? हाँ, ले चिल्ला। राम देतिल देखत हँव साहू पारा डहन ला। देख, देख। अरे चुचरू। नहीं आवा, मैं चिल्लात हँव, देखबे। ले चिल्ला भाई। ए चुचरू, कहाँ हस रे? ए बाते, मोला ते एको झन नहीं दिखत तोर चुचरू उचरू। इहाँ गाँव टूरी मन संग ना गिल्ली भौंरा नहीं बाटी खेले लगे होही। अरे कहाँ हो? वो मोर कुकुर माकर कस दिखथे, कति आवत की? भाग, भाग, तब होया रे भाई रे। ओ भाग, कहाँ ले आए रे? भाग, गिराएगा मोर लोग बड़ा हालत का, फिर बैठ के दुश्मन डर रहा रे। या, हमर घर तो अभी डरा गे तो मम्मी। गिर गे हो। डरा गे तो एक मिनट रुक ना, बोचक गे। ओ my God, पर दई। मोहब्बत से झिन देखो ना वो। मम्मी, पाँव परत हँव। खुश रह बेटा, इसमें कौन पाँव पड़थे रे? पाँव परत हँव। पापा। बेटा। डैडी। लल्ला। मेरा पापा। चुप ना बे। 10 बजे ले उच उच ला। पाँव परत हँव दादा। खुश रहो या। एक मिनट रुक ना, बोचक गे। ओ my God, तार दई, भांची अब्बड़ हंसत हे। भांची, पाँव परत हँव। खुश रहो भांची। ए, रुक ना, फिर बोचक गे। का हो गे, काबर चिल्लात हे दादा? ओइसने कोन पाँव परथे? हम पाँव परथन जी। त ओइसने संस्कार देन तोला रे? एक मिनट रुक, बोचक गे। अरे काय बेटा? ए घाघरा हे मम्मी। घाघरा हे, तेला जान डरे रे, अइसने पहिनथे रे। हाँ। ओ, हम ना मम्मी। हाँ? हम लोकधारा के ऑडिशन में गे रहेन वो। लोकधारा के ऑडिशन में? हाँ, राजन भैया हे वो। त काय करे बेटा उहाँ? मैं उहाँ बरी बने हँव। बरी नइ कहे रे। त का कहिथो? परी कहिथे। परी कहिथो? हाँ, ओसने बने हँव मैं। जाने वो, एक मिनट रुक, मैं फिर बचा दे। ओ my God, तार दाई। त काय करे उहाँ रे? उहाँ मम्मी, हाँ? मैं गाना गाहूँ वो। का गाना गाहस बेटा? सुनबे? हाँ। सुनबे? हाँ। सुनबे? हाँ, हाँ। हाँ। तहू मन सुनहू भांची? का एक झन भांची कहाँ सब झन के आवाज आ जावा। सब झन सुनहू, नइ सुनहू फिर भी नइ सुनहू। फूल पादन लागे बाई, कुरिया कुहर गे, कुरिया त माछी मच्छर, हाय रे मयारू मोरे, हाय संगवारी मोरे, जीव ला बचा के सब भागे। फूल पादन लागे बाई, कुरिया कुहर गे, कुरिया के माछी मच्छर, हाय रे मयारू मोरे, हाय संगवारी मोरे, जीव ला बचा के सब भागे। मोर बिना पादे गोरी कंधा बिहनिया, मुरई ला तैं हर खाके। मोर बिना पादे गोरी कंधा बिहनिया, मुरई ला तैं हर खाके, मयारू मोरे, हाय संगवारी मोरे, जीव ला बचा के सब। अतने तो गाहूँ मम्मी। हाँ। राजन भैया लात मार के भगा दे। बने करिस बे, बने करिस हे। साले, ओइसने थोड़ी ये रे, वो गाना हरे। देख लो, देख, देख, देख। ए, अभी कुछ नहीं बोले, देख। राग, राग, कुकुर बरोबर करत हे ना। हाँ, मैं कुकुर रहता है, मोर पीला। हाँ, काय कुत्ती? चुप। साले कुछ भी बोल दे बे। कहाँ बोले होगा? कहाँ बोले होगा? अब कुत्ता के देखो घुमा के नहीं। घूम दे हमर दाई। दादा, जस्सी। या, ले दौड़े। जस्सी, दादा। काय बेटा, जस्सी? ओसने मत करे कर दाई, ते करे नहीं तो। इसे टांगे नहीं हो। नहीं टांगे रे। एक मिनट रुक, गोचक दो। ओ my God, तार दाई। जस्सी, मॉम। सुन ना रे, हाँ। वो गाना ओइसना नो हे बे। कैसने हे? तेकर सेती तो लात मार के खेदिस हे। कैसे? वो ओइसना थोड़ी रे। ता? फुल्हा सन लागे वो दारी, ऐसे टाइप के हरे बे। ए सब के दाई हाँसिस हे। हाँ। यह तोर दाई पादिस हे। हाँ। पादे नहीं थी। हाँ, तेरे साले। कुछ भी बोल देथस बे। दाई, मोला काबर चिल्लाते हो दादा? हैं? काबर चिल्लाते हो का? काबर चिल्लात रहे? हाँ, बताओ ना। ते सुबह निकल जाथस। बिल्कुल। बुधा। Don't touch my देह, दूरिहा से बात करो। साला नाजुक से शरीर के छू देबे दादा। अजय जानथस रे? नहीं जाना मैं कोई अजय ला। तोरे संगवारी रे। मैं तमार होता। अजय जानथस? नहीं जानत। बुधारू जानथस? मैं समारू तको जानथों वो। हाँ, ओकर टूरा के शादी हो गे हे। हो गे हे? हाँ। ये साले उड़हरिया भागहूँ कहे रहिस गा। ये, कैसे भाग जेबे? एक मिनट रुक ना। ओ my God. आधा धन तो एकरे मारे परेशान हरे, अउ वइसने पहिर के जाबे त नहीं खेदही रे। देख ना मम्मी, जा देख बेटा, खिसियावत रहिथे। ओ। एक झन अगलौता बेटा मारबे उड़ाबे ना, त तोला खेद दूँ, बता दूँ। भाई मम्मी, इधर तो मुरकेट दे दे। मुरकेट दूँ? ये मोर साथ रहिबे ना। ए, एकदम मम्मी, मैं तोर साइड में हूँ। हाँ। जाने मम्मी। का होगे? दादा ना, हाँ? प्रसाद में पहले ला बर गे रही, त मौसी से खबरू खबरू के गोठियात रही। मौसी संग? हाँ। रुक जा। हाँ, धर, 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 धर। एती आ तो। काय हो? खिलाक मार, खिलाक। काय कहाथे? काय कहाथे? काय कहाथे? काय कहाथे? बड़े खुश। तो टूरी ल बुलाए साथ में? कोन टूरी लो? तो सारी ला। सारी ला? हाँ। पेट ना हो। राणा बा। ले, ओके, छी, छी। कोन टूरी ल बलाए रहे हो? तोर सारी ल बलाए रहिस कहाथे। कोन सारी? मोर बहिनी ला। मोर बहिनी? हाँ। ये। आधा ये पागल हे साले ह, दोनों झन पागल हे, मेंटल हो गे हे। ऐसने डौका मोर रहितिस। तूने साले दे डंडा कहाँ हे? खोज तो, दादा, खोज तो। डंडा कहाँ हे अजय? ला तो। खोज तो निकला तो। साले पूरा लड़वावत हे साले। मैं जात हंव, तुम दोनों बाप बेटा छोड़ के, हाँ। मम्मी, तैं जात हस तो? हाँ। वेरी गुड, तैं जा। हाँ, जात हंव। दादा, तैं दूसरा ला। वाह, तहूँ जानबे। त मैं काकर घर जाहूँ, जानत हस? हाँ। सरपंच घर, हाँ। अच्छा। तहूँ जा रे, तहूँ जा। पापा, नया वाला पापा मम्मी। हाँ, नया वाला पापा। हाँ। मोला खऊ दिही वो। हाँ। नड्डा दिही वो। हाँ। तोला कस के दिही। मोला कस के काबर दिही, मोला मया करही। ओ, सरपंच हा। हाँ। तोला मया करही वो। हाँ। दादा। काय? त ये कोन हे वो? वो, तोर दादा। त मोर पापा कोन हे? उही। उही छताव बे, पहिली वाला तो नइ आनो रे। एक और लाइन ला तेला बोलन दे। या। काट देवत हस। त मोर डैडी कोन हे वो? उही हरे। अउ मोर बाबू? उही हरे। कुल मिला के इहीच हे वो? हाँ, शरम नइ लागे तोला? 10 ठन गोठियाथस। नइ मारे बेटा, ना मारे। रे। ये तो बोचा गे। ओ my God, टार दई। जस्सी मम्मी। हांसत नइ करन हम। ले, ले, एक बार कर ले, माँ कसम, एकदम मजा। जस्सी। वो ऐसे नहीं करे वो। ऐसे करे होगा। अउ चीज निकाल। छी। हमला नइ आवय। बोला आ जाही रे। तोला आही? हाँ? जांगर चोट्टा। ये। चुप बे। अपन के बाप ला साले जांगर चोट्टा कहिथस बे। ए, हम तो दूसर के बाप ला तको बोल देथन गो। अउ दूसर के बोलथस ते बोलथस, देथव नहीं हुद्दा में तोर। Just chill down. साले एक दिन खेत धान गे बे। त काबर जाही तोर रहत ला? ए दे, ओला बोलथव तो टर्र के करत हे, ओला बोलथव तो। मोर खेत दिल मा। या, अइसने फेर मोर दिमाग खराब होही नहीं। केठू दा वो हा, तोर दादा कहाँ लाही रे, मर जाही रे। धर के चिमर देन ता वो। चिमर दे। हाँ, चिंता ही नहीं लगी सोला। ये साले पूरा लड़वावत हे। कहाँ दे? ले ले यार, काबर बुलाए तेला बताओ ना यार। त तोला बोलत हंव रे, चुपचाप सुन के कि ते तो भाषण मारत हस, जना मना नेता के बरोबर। अच्छा, गुरु। Oh my God। मैं ये कहत रहेंव बेटा। काबर कहत रहे दादा? समारू के बेटा के शादी होगे, हाँ। बुधारू के बेटा के शादी होगे, हाँ। अब बाँच गे ते ह जी। हाँ। त हमन सोचे हन, हाँ। तोर माँ दोनों दिन चूल्हा में बइठे रहे नो, हाँ। त हमन सोचे हन का सोचे का? कि वो कहत रहिसे, हमर चुचरू ह शादी करे के लइक होगे हे। अरे, हैंडसम हो गया चुचरू। त हमन केहे हन, रान अउ धान पान ला लुआवन दे, अउ आधा एक लुआ गे हे। जल्दी जल्दी बोल ना यार। त ना, मैं सोचे हंव शादी करबो कहिके तो। त मोर माटी काटी होही गो। ए, ये साला पागल हे, माटी काटी होही कहिके। तोर बर ना टूरी देखे। के दांत के? चार दांत के। बचत दे। लड़की देखेन बेटा। ए दे, हम इहाँ लड़की संग नहीं करन वो, इहाँ के लड़की मन टूरी बन के घूमथे। त कोन ह टूरा बन के घूमथे रे? टूरी रे टूरी बन के घूमही। अइसे का? त? बूढ़ा हो गई mummy. I am very very sorry. जाने? हाँ। त कैसे, त एक बात बता दादा, तुम्हारा ब्याह हो गया है? मोर बिहाव होइस तब तो ते आए हस रे नालायक। अच्छा। तब त ते अपन बिहाव मोला नहीं पूछे यार? अबे ते होएच नहीं रहेस रे। अरे, कैसे जांगर चोट्टा आदमी, मोला मैसेज करते मैं आ जाते। अबे मोबाइल नहीं रहिस रे। अरे त मोला फेसबुक में बता देते। त फेसबुक कहत कहाँ सुनथस काला रे? एक बात बताओ यार, तुम्हारा बिहाव किसके साथ हुआ है? तोर दाई के साथ तो होए। तोर दाई साथ मैं करूँ। ये हाथ हटा बे। साले, देखो तो। तोर दाई से हम, तोर हिम्मत कैसे हो मोर दाई से हम बिहाव करे के? मेरे कहाँ के चोट्टा? तोर दाई डौका। घुरी घुरी देखा तो। काय मानबे मोर दाई डौका ला? दादा, बाबा नहीं मानो। हाँ। ओके, दाई, जस्ट ये इतना कैसे करना है? त ते मोर दाई संग शादी करबे? त तोर दाई संग बिहाव करेंगे ना। तो मिट्टी में मिल गे बे। चलो, खपट के अलग आ जाबो का? त ओकर हाड़ा गोड़ा शादी करबे रे? वाह। अब हाड़ा गोड़ा संग कोन शादी कर? त साले कंकाल तंत्र नहीं निकली बे। अरे हम ओकर कंकाल तंत्र संग करबो बिहाव, बुला तोर दाई ल, तेरे मेरे कहाँ के? हाथ हटा। कोन उसने अपन बाप ला करथे रे? Just chill that. उसने नहीं कहबे, जस्ट चिल, ऐसे करथे रे। एक मिनट रुक, मैं पूछा दे। Oh my God, तार दे। हाँ, दादा। एक बात बोलो दादा। बोल ना। गरीब घर के लइका अउ दाई, गरीब घर के लइका अउ दाई, बेटा हरों बनिहार के। गरीब घर के लइका अउ बाई, बेटा हरों बनिहार के। बनी भूती ला करके बाई, पालन पोषण करथों पड़ोसी परिवार। चुप है। साले, ये घर के परिवार के चलाए नहीं सकत, ये तीन जनन तेकर ला, अउ अब पड़ोसी के कहाथे। साहब, ये अंदर के बात है यार। चिल। देख न ये दे। नहीं देखंव मैं ये दे। तभे तो मोर दिमाग खराब होथे तोर देखे ले। ते पूरा पागल हे। ते हाफ माइंड हस। तोर ददा पागल हे। हाँ, त तहूँ पागल हस। तोर दाई पागल रहिस हे। हाँ, तो ओकर सेती तोर दाई पगली हे। दाई तको पगली हे। हाँ। ये छोटे पगली हे। हाँ। ते हा, सब लोग छोटे पगला हे। ओके, जस्सी, I am पागल। चलो जाबो। कहाँ जाबो? लड़की देखे ला। लड़की देखे जाबो? हाँ। जाबो? लेकिन मैं अइसने नहीं लेगंव ना तोला। काबर? त ते अइसने जाबे त तोर कोन लड़की एक मिनट रुक, जी? बोचक गे, बोचक गे, रुक। ओ my God. तोर बाबू के पैंट कुर्ता हे ना? हम नहीं पहने का पैंट हमरा ला। त का हो गे? पैंट ला पहने रहे, आगू से गिल्ला गिल्ला, पीछू से पिल्ला पिल्ला। ओसने नो हे बेटा। कैसे तभी? ओ खेत गे रहिस। एक मिनट मम्मी, पैंट ओकर ते कइसे जान गे? वो नहीं बताइए। ओ खेत ले, नहीं बता। का हो गया? तबे कांचथे त वो नहीं जानही बे। बता यार, एक ठक कपड़ा के नाम से टाइम बर्बाद। 10 ठन गोठियाथा तहूँ हा। ओके, जस्ट चिल मॉम। ओ हे ना, हाँ। खेत गे रहिस हे, हाँ। त पानी गिरत रहिस ना। ए, देखो, देखो, भूत। अब बड़ अच्छा हे दादा, ये। तो अपने टांग टांग के खजवाबे रे। तो अंदर ले चाप दी ना, मम्मी। यार, मैं तो नहीं खाऊंगा ना मैं। ले, लपेट बेटा। ओके, मॉम। ओ my God. त ना, मेड़ में आत रहिस हे, फिसल गे। हाँ। त गिर गिस हे, त चिखला चिखला हो गिस बेटा। त कति में तो चिखला पीला होथे, मोला बता दे। नहीं? तुमन हा छुही में लिपथव ना दीदी हो, पीला छुही में। त ओसने मेड़ में रही त हो गे। काकर मेड़ में पीला छुही रहिथे? देख, वाह रे किसान, धन्य हे, धन्य हे अइसे किसान जो मेड़ में पीला छुही रहिथे। ठीक हे? साले, ओ डहन खदान हे। ओ, हैं? दूसरा बात, हाँ, बोलो डाइट, बोलो, बोलो। ओ खेत ह, ओकर बगल में लगे हे रे। अच्छा। त साले खेत के मेड़ ह, ओइसने दिखही धन, कइसने दिखही, हरा हरा दिखही। पीला पीला दिखत हे। ए, पीला पीला करत फिर भी हे। मैं एकर पैंट ला पहन के नहीं जाऊँ, मैं अइसने जाऊँ, चल। ले चल, ठीक हे, चला। चलो। चला। अइसने जाबे नहीं? यस, जाए। तो चल, ठीक हे, हमला का हे, चल, ठीक हे। चल। चल, ठीक हे, तब फिर। डाइट। काय रे? एक ठो बात पूछों का? पूछ। हैं? बेझिझक पूछो ना बे। अरे, हम दादा जाने का, एक हमर गाँव ना, हाँ। एक ठो कुतिया रहिस गो। कुतिया रहिस हे? हाँ। हाँ। ओकर दू ठक पीला रहिस दादा। त कइसे हो गे रे? एक के नाम रहिस तपुन, हाँ। एक के नाम रहिस सपुन। बीमारी की वजह से तपुन मर गे दादा। हाँ। त कुतिया के दूध ला कोन पीही गो? अपुन। बिल्कुल। चुप हे। तोरे चला ना। कुछ भी बोल देथस बे। जल्दी जल्दी चल। अच्छा फास्ट करेंगे बेटा। ए, बेटा, सुन ना, सुन ना। ए, बे, मुहिल गिरा दे बे, बे। ए, अब सुन ना, यार मत। काय? एक दिन हे दादा, हाँ। हमर गाँव में, हमर घर में गो, हाँ। अउ करा धुआं, विचित्र धुआं, खतरनाक धुआं। अबे तोर दाई हे ना, आगी बारिस तेकर सेती रे। नोहे गो, दाई मुरई खात रही। चुप। मुरई तो खात रही। राम राम के गोठियाथा। चल, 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 चल। चल। आ गए, आ गए। हाँ, आ गए, तैसे तो लागत हे, चिल्लाओ। वाह ना, देखत हंव। एक बार रुक, बोचक गे मोर। ओ, हम तो जानत हन बे, ते होय तब ले खाली बोचक गे, बोचक गे। Oh my God। हाँ, चिल्ला। चिल्लाओ? हाँ, चिल्ला। ते चुप्पे रहिबे रे। अब मैं कुछ बोलत हंव का यार? तोर मुंह फेर साले आरी बरोबर चलत रहिथे अइसे अइसे। तोर दाई के पाँव परंव। त नहीं परबे बे, तोर डोकरी दाई हे त। हाँ, तब चिल्ला ना यार। ला ना त रे। ए सगा। अरे बे। ये। ओके, दाई, जस्ट चिल। लड़का काकर अस? मोर। है ना? चुप रही बे बेटा। गधा। हाँ, चिल्लात होते हैं। लोग पट्ठा। हाँ, ते हैं। या। हाँ, बुलाओ ना दादा। ए सगा। बेटा, बेटा, बेटा। ये साले ते मार खवा देबे का रे, आन का माँ के। मम्मी हे गेजर गेजर हाँसत हे, मैं मार खवा। या। त मैं चिल्लावत हंव, ते ओकर दुरुपयोग करत हस, त मार नहीं खाबो रे। जस्ट। ए सगा नहीं हो का जी? अरे बे! अरे ते सोच बात रहा रे। देख ना कितना दूर। अरे डोकरी डोकरा ना चल देबो ना त ते एके झन मांगबे टूरी ला। जैसे हो। हाँ, चुप शांत रहा। ओके। ले त तिही चिल्ला ना रे। ए ससुर। नहीं आवे। ए, अबे प्यारे ससुर। उसने कबे तो मार नहीं खाबो है। ये बुलाया। ए सगा, ए सगा। ए, don't touch me, मैं कहीं दूरिया से बात मारती हूँ। सगा। बदबू नहीं है कहाँ रे? जिंदा नहीं है। कोई साले कुकुर मन ला अभी खेत के आ रहे हो, फिर कति डहर ले आ गए। दादा, तोला कुत्ता किहिस। कुत्ता। तोला बोलिस बा? आह, तत्का बेले साले मारा छत लबा लबा दादा, ते बड़े कुत्ता, मैं छोटे कुत्ता, हाँ। दाई है चिकमिकी वाली कुत्ती। चुप रह। चिकमिकी वाला क्यों मैं तो? अउ चढ़ा बे मुड़ में, देख ले। हाँ, ले वो सगा, सगा चिल्ला। ए, सगा। अरे, नहू आगेस रे। या। अरे, मोर दाढ़ी पाक गे जल्दी। अरे, चुचरू, एती आ बेटा। बोलो ना। रापा ला। खपार दूं काय ला? ला ना दे रे। खपार नहीं, ससुर में, ससुर। अरे, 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 अरे। ससुर। एक मिनट रुको, बोचक गए। Oh my God, तर गई। जय राम सगा। जय राम, जय राम, जय राम। ते नाव नो हस गा? नाव नो हरे भाई, हमन सगा हन। कनवाज का जीते हैं? त, अरे तहू आना ही डानवो। तहू पापा, ई डाना का। हमन ना बड़ दूर ले आए हन। हाँ, कहाँ ले हो सगा? हमन ह आए हन वहाँ बहुत दूर ले। तुम्हारी यहाँ बहुत दूर ले? हाँ। कुम्हारी? काला ले? कुम्हारी, कुम्हारी ले। कुम्हारी ले हस जी? हाँ। अरे, बढ़िया भाई। का बात है? सुने हन। हाँ। का बॉडी है ससुर के? ते सोच बाय रहा ना। खाते पीते घर के हैं बेटे। भाई लोग एक बोरन देकर मोर दाई। तो ठोकबे। मैं सुने हंव, पूछे हंव गांव में होता। हाँ। शादी वादी करे के लिए काकरो घर लड़की है का, ऐसे करके? अरे हमन लकड़ी बेचइया नोहन। लकड़ी नहीं कहात हंव जी। तो फिर? लड़की, लड़की। I mean, तोर बेटी हवे नहीं? बेटी, हाँ, नोनी हवे ना? हाँ। बुलाओ ना एक बार, बुलाओ ना, प्लीज। बुलाओ ना, प्लीज। तो पूछे हन ना, तब बताइसे कि फलाना घर जाहू कहिके। हाँ। तब आए रे भाई तोरे घर। देखे। तो शादी वादी करही कहिके हे। देखे, हाँ, बुलाओ, हाँ, दिखाओ। थोकन बाढ़ गे हवे नोनी। हाँ। बाढ़ गे ना। प्लीज दिखाओ ना। ये कौन है जी? वो कौन लड़का है? रिश्ते में हम उनके बाप लगते हैं। नाम है चुचरू। चुप है। Just chill down. ते बोलन घलो नहीं देत बे। एक बार रुक ना, बोचक गए। Oh my God. बैठा ना, बुलाओ ना। त हमन एक नजर देख लेबो कि काय रे? ते काबर देखबे यार, मोर बाई होही तेला। अरे हम देखी तो, हम तो कोई देखी तो ओकर नजर ला निकाल देबो हम। एक काम कर ना तारे, यही बात कर लेन बेटा। हट ना। हाँ, ले बात कर। ससुर, सब बढ़िया? क्या बॉडी है, क्या दाढ़ी है, वाह। एक मिनट रुक, बचा के। Oh my God. आओ, बुलाओ ना, बेटी को। ते हट तो, मतलब, ये सगा? हाँ। ते हाँ, मोर नोनी देखे ला हस त तोर लड़का कहाँ है जी? मोर लड़का तिही हरे का? अरे, एकदम कनवा है डैडी। जाने पापा, ये कनवा आदमी, अतना हैंडसम आदमी दिखत नहीं है। मोर लड़का इही हरे। हाँ। हाँ। ये तो नोनी बाबू दोनों लागत का। नहीं, वो ना का है ना, ऑडिशन में गे रिहिसे। लोकधारा के। लोकधारा के। अच्छा। हाँ। त ना ओइसने पहिर के चल दे रिहिसे। अउ कपड़ा पैंट बहुत सारा है। हाँ। हाँ, मड़ई में पहिर लेबे रे कहे रहे हो। हाँ। नहीं पहिरिसे। अरे बुलाओ। अइसने जाहूँ ना डैड, अइसे कहिथे, चल अइसने कहिके ला ले। अरे चल ठीक है, ऑडिशन में गे रिहिसे तो उसने घाघरा चोली। अरे हाँ पहने ना, तोला का तकलीफ है साले ला? ए ना, मोर बेटा पहिने ना। हाँ, ना मम्मी? हाँ, बोल नवा लो। डिजाइन के चाइना मॉडल के। हाँ, बोल ना मम्मी। हाँ। मुंह से हाँ बोल ना वो। तो मुंह से नहीं बोलता तो काय? हम तो, अच्छा, मुंह से बोली। मम्मी मेरा मुंह से बोलता है, तेरे को क्या लगता है? मार देंगे, काट देंगे। और चिमट तको देखो ना मम्मी। हाँ, तो चिमट था तू। नहीं, तोला चिमटहूँ। हाँ, तो पूछ ना। तो कैसे लगत लड़का तोला? हैंडसम लगत तो का बात है? अब बात बात कर ले, बात कर ले रे भाई, आमने सामने में था। आप बात करते मैं तो बस चुंदी देखत हूँ तो डर लागत अरे है। दाई करा हन ना दाई। हाँ। तोला बताते हैं सगा, वो ऑडिशन में गे रिहिस ना, तेकर सेती हरे। अच्छा, अच्छा। हाँ। वो लाला राम सेन हे ना? हाँ। अरे तेकर घर गे रहिसे। हाँ। अच्छा, एती आ तो बाबू। जा बेटा, जा, बुलावत हे। अरे, मेरा ससुर हे। लाज लगथे वो। त इसने शर्माबे रे। मोर ससुर हे वो। त ससुर हे त कइसे? हाँ बे ससुर, बता। काय हे, चल। कइसे बोलथे का बे बोलथे मोला? देख सियान आदमी, दाढ़ी वाढ़ी पाक गे हे। त पाक गे तेकर मतलब नहीं हो सकेगा। सुन बे, प्यार से बात करना बेटा, जल्दी जल्दी सलटा रे। हाँ, फादर इन लॉ, बोलो। What happened? हाँ? काय किहिस दाई वो? अरे, ते बोल ना यार। का वो बोल? कुछ? I happen. नहीं, नहीं, मत बोल, इंग्लिश नहीं आता ना, मत बोल। हाँ। चल बता। अच्छा, सुन, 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 मोला पूछना हे। सुना, सुना। भुला गे रहेंव, सॉरी। हाँ। आबे का खंडाला कि नहीं? नहीं। अच्छा, अच्छा। तोर का नाम हे बाबू? मोर नाम चोखे उर्फ चुचरू। ओ। यस। का गोत के हरस हो तैं? हाँ, हाँ। सोन मछली। सोन मछली? नहीं सुने का? सोन मछली वो रानी, सोन मछली, सोन मछली वो रानी, सोन मछली। समंदर में दौड़त हे, कमल का पानी। या, या। या, या। अरे। Don't touch me, मैं कहीं दुनिया से बात करूं। एकदम बस्सा रहा है यार। एक मिनट रुको, चलते हैं। Oh my God, का काम करथस तैं? मैं फौज में हूँ। फौज में? हाँ। का करथों पता हे फौज में? हाँ, का करथस? पूरा बम बारूद ला निगल लेथों, एकदम लील देथों मैं। अतना लीलथों, अतना लीलथों, आगू से ऊ, पाछू से पू, तो यूं बोलो। हाँ। अरे, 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 पाकिस्तान। अरे, पूरा पाकिस्तान मोर देखे थर्रा जाथे। हाँ। हाँ जी, एकदम वो इमरान खान नहीं जानत का? हाँ। अरे, एकदम कपकपा देथे। नहीं भैया, आगू से ऊ, पाछू से पू नहीं बोल सकत तुम, बता दो। तो इमरान खान तो ऊपर कोती चल दे का अरे, बेटा? हम भेज देन ओला, अलवा जलवा समझथे ती। ना दादा, हाँ बोलना। हाँ, हाँ। हाँ, मुंह से हाँ बोले। हाँ, कहाँ थो बे? मुंह से बोले। भैया। अउ कतेक कमाथस? मैं हाँ, 55 में 56 कम। 55 में 56? 56 कम। नहीं लगा सकत ना, कब? नहीं जाना, मोर बेटी करा पूछहूँ रे। अरे, बुलाओ ना, तुम्हारी बेटी को बुलाओ। रुक, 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 रुक। अउ पूछे के बर बाचे हे। बाचे हे? हाँ। हाँ, बोल, पूछ ना। तो ते फौज में रहिथस? हाँ। तो ते तो ऑडिशन दे ल गे रहे हो किथन जी? हला तो कैसे खुश रहते हो फौज में? ठीक टाइम आ हो ना दीदी, भांची वाले पूछे। अच्छा, बर बिहाव करना है कि कहा? नहीं, शादी बस करना है, बिहाव बिहाव नहीं करते हैं, पढ़े लिखे लोग हैं। मैरिज करेंगे, मैरिज। हाँ, मैरिज। तो जी, अलवा जलवा समझते हैं हम। ना दादा? हाँ, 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 कहा थो रे? मुंह से बोले थे। मुंह से बोला था मैं। 10 बेर हो गए साले। और कुछ पूछना है कि बुलावे? प्लीज बुलाओ ना। नहीं बे, चुप रह बेटा, एला दे दे गा, ये मोर इज्जत है। अरे बुलाओ ना प्लीज यार, ट्राई टू अंडरस्टैंड, बुलाओ। तो एती बैठ रे बेटा, एती आ सगा। बता सगा। कैसे कैसे गोठियाथे गा, कतका कमाथे हैं? वो है ना, 30 से 50 हजार कमाथे, 30, 40, 50 घलो हो जाथे। 30, 40, 50, हाँ, बने कमाथे। हाँ। समय समय बात होथे ससुर, कमा लेता हूँ मैं। वो बोल दिस होही, तेमा मत जाना। ऐसे? हाँ। त इसने मोर बेटी करा लबारी मारही त जी। नहीं मारे ना। अरे बुलाओ ना यार, प्लीज। ओ लबारी मारही त मारही, हमन थोड़ी मारबो गा। हाँ, तुमन बने लागत हो सियान मोला। अउ हमर दाई कैसे लागत हे? खपट्टी टाइप दिखत हे। ये, तू रखे के मम्मी तोला खपट्टी कह दिस। नहीं किस रे? धार के नीचे ला। चुपचाप रह। रात के बरत मोरे ससुर पीट दे। अपन बेटी नहीं दी, उसने कहिबे त। दे ना, प्लीज, एक बार दे दो। प्लीज। चुप कर, चुप रहिबे धन नहीं रे। ले ना, चुप ना बेटा, एक कनी। Just chill Bob. ते पूरा फबीता करा देबे यार। बेइज्जती करत हूँ मैं। तो काबर करात हस? तोर इज्जत नहीं है। ए। त हमन जावन का? नहीं, इही में रुके रहन। बचा की। शादी कोन करही? हम करबो, हम करेंगे, हम करेंगे। यही बात करता साले। बोल, एक नजर देख लेता मैं। त बलावत तो हंव रे बेटा। जा, चल, जा, शांत। बुलाओ। काय कहत रहे सगा? चल ठीक हे, तुमन बने हव, तोर बेटा बने नहीं लागत, ये भी नहीं, पढ़े लिखे हवा। वो है ना, थोड़ा कॉमेडियन हे वो। अच्छा, कॉमेडियन हे। हाँ, वो बहुत तकन मेडल हे घर में। पूरा त पूरा सपोर्ट हम। नहीं, वाह। मम्मी। प्रतियोगिता में भी जाथे ना वहाँ। अच्छा। हाँ। चल ठीक हे, मोर बेटी ल बुलात हंव त। ले त बला ना, जल्दी बला। चुंदी ल ठड़ियास का बेटा? ए बेटी पारो। नहीं आवत, एक बार और पुकारो। ए पारो। काय बाबू, काय बाबू? कहाँ बेटी? कहाँ बेटी? आ सगा मन आए बोल, लोटा पानी धर के पधारो। कब तैं निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला तरसथे तोर दीवाना रे। कब तैं निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला तरसथे तोर दीवाना रे। दूसर के बात मा झन आबे रे, दूसर के बात मा झन आबे रे, बैरी हे सारा जमाना, बैरी हे सारा जमाना। चुप, चंदा रिसा गे। नहीं रिसाए बेटा, आही, धीरज तो धर रे। चंदा रिसा गे। नहीं रिसाए। कोन चंदा रे? कोन चंदा हे? मोर बेटी के पारो नाम हे बे। आगे, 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 आगे। काय बाबू? ए बेटी, सगा मन आए, पाँव वाँव पर ले। सगा हे बाबू? हव। खुश रह बेटी। पाँव परत हंव दीदी। नहीं पाँव परय बेटा, ओकर रे। नहीं परे वो। नहीं परे। हम कहा? उही ला देखे ला हरे। अखंड सौभाग्यवती भव। तोर चूरी मोर जइसे अमर रहय। अरे, कतना खूबसूरत हे यार, मोर भाई हे। एती ल देखबे। वाह, गजब, बिकट चिक्कन हे। दादा, सुन ना। काय रे? मोर भाई चिक्कन हे, तोर भाई खपट्टी की। चुप रह। साले। काय नाम हे? मोर। काय नाम हे? मोर के? का नाम हे बा? नहीं, मेरे बाबू, मेरे सोना। का नाम? मोर के? ओ दे, ऐसे इशारा करत देख लो। मोर नाम के? हाँ? मोर नाम के? बता ना बा। फटाका। क्या कहे? चले गो। काय रे? टूरी नाम पटाखा हे। चुप रह। ए तो हम नहीं जाने। हम एकर से वइसना नहीं किहिस रे बेटा चुचरू। दादा, हम एकर से गली निकलबो त का कही? एक पटाखा डौका जावत कही। अबे, वइसना नहीं किहिस रे। त कइसे किहिस गो? फटाका किहिस रे। सुरसुरी वाला? हाँ? एकदम डिस्पोजल के जुगाड़ धर के घूमथस ते तो। आके सब याद हे, आधा आधा मारबो। मजा ही ना। तो? और बता। सुन ना, तोर नाव का हे? मोर नाव के? हाँ। मोर, देखत हो? देखत रहे होगा। पराया मर्द छितरी। सुन ना। एक मिनट रुक ना। Oh my God। तोर नाव का हे? मोर नाव के जो? हाँ। मोर नाव? हाँ। चिचरू उर्फ चोखे। चोखे? हाँ। चोखे ना? मेड़ पार में जाओ, चोखे। पानी नहीं मिले तो पत्ता खोजे। तैं बोलबे, तैं बोलबे, तैं बोलबे। नहीं कुछ, नहीं कुछ, नहीं कुछ। कैसे लटक दी का हो, मम्मी? ए, ए, ससुर, सुनो ना। हाँ। तोर बेटी ल का खवा रे, खतरनाक दिख के यार। जिमी कांदा बेटा। त तोर शकल में नहीं दिखत। सुन ना। सुना, अरे, ना सुना ना। हम तो खाता पीता घर के हन। नहीं तो हमन तो लांघन भूखन घर के हन। नहीं, नहीं। अरे तो खाता पीता घर के हन। नहीं, वो लांघन भूखन रह जाऊँ। मैं लांघन रह जाऊँ। वहाँ कसम से, वहाँ टाइप के एकदम जंजरंगा। एक के में पटक ही मोर दाई ने चिटिया दी। सुन ना। सुना ना। तोर दाई तोला अब्बड़ मारथे ना? हाँ, ओला ते मार देबे। हाँ, इसने बॉडी वो, देखो शरीर ला। कॉम्प्लेन पियाइस का वो तोर दाई हे? हाँ, देखत नहीं वो बाबू ल कइसे ते। अरे तीर से क्यों मारते हो, तलवार से मारो ना। अरे तीर से क्यों मारते हो, तलवार से मारो ना। तेरा मेरा प्यार है, मेरे दादा को खपत डालो ना। चुप बे! साला, देथंव नहीं तोला। ये काय ददा उदा ल मरवावत हस ते हरे? अभी ले शादी बर ब्याह होइच नहीं हे, वह ददा ल मारो कहाथे। सुन ना, मोर होने वाली बाई के तंदुरुस्ती ल देख। अगर तोला ना अइसे, अइसे, अइसे भुजा में अपन अइसे, अइसे, अइसे चपक दी ना अइसे, हाँ। बदबू खतम हो जाही। हमन तो ओकरे बर शादी करत हरे, हमन ला मारबे पीटबे कहिके। कइसे तनियावत हे? तो ओकर ले जीते जियत हमन ला फांसी टांग देन बे। अरे। तन हर इंछा 10 इकर ला बेच बेच के जीबे। अरे वो अतना खूबसूरत हे, मांगही जान दे दूं, मांगबे झन वो, मांगबे झन नहीं। हाँ। अरे मैं तोर लिए जान दे दूं जी, मांगबे बस। सही में? हाँ। सही में? अरे बोल ना, का चाहिए तो, दाई के सोना चाहिए तोला? हाँ, अउ बेच के मोर बर लेबे ते गुलबंद। ए, गुलबंद लूं तो बस। हाँ। अरे। अउ ना, हमर बर ऐठी घलो लेबे। अरे, एक अच्छी के। अउ ना, हमर बर करधन घलो लेबे। हाँ, करधन तको लूं ना तोर बर। अरे, हाँ। जरूरत पड़ी तो मोर दाई किडनी तको बेच दूं। तोरे बर तो रखन बचा के हमन हा। अउ कम पड़ही ना, ददा किडनी बेच देबो। सही में? नहीं, वो, ये दारू पी के सरा डरे हे। ये दे, हाँ। तो दारू पी के सरा डरे। देखे हस बे? एकदम देख, अइसे करे तो कुन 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 लागत ददा। साले। ठीक ना, एकदम, हाँ ना। Oh my God। Disposal लेके। दीदी हो, अभी ले शादी बर बिहाव नहीं होए, हमन ला डोकरी डोकरा घर ले निकालत हे, हैं? अइसने होही? दुनिया के रीति मंगनी, मोबाइल होना अउ बाई होना, दाई बिल्कुल नहीं होना। तभे पैदा करे रहिथे रे, तार तो मुख ला, हमर बाई आगे। अब धर के मोर के टेला। हाँ, सही में? तो पंगा मत लेबे। नहीं, अभी नहीं, अभी नहीं। बिहाव करे के बाद। हाँ। बिहाव करे के बाद। हाँ, हाँ। ओ, अब तुहिन मुरकेट दिही रे। तोर दादा कइसे चुप हे, पूछो ना उनको। सदमा में हे। सुन ना। जब हम जवां होंगे, जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे, वहाँ तुम्हें याद करेंगे, हर याद करेंगे। हम जवां होंगे। अभी लइका हन ना, ओकर सेती कहत रहे हूँ। सुन ना, मैं गाना सुनाथों, ठीक है? हाँ, सुना ना। दिल के तितली, तितली कविते तुला दे जल्दी। दिल के तितली, तितली कविते तुला दे जल्दी। दादा! अरे! टूरी तोतरी हे गो। का कहि दिस ते मारे? का कहते? हाँ। दिल के टुकले टुकले करके, हाँ। मुत मुता के चल दिए के। चल बे। वइसने नहीं कहत रे। ओ का कहत दादा? हाँ। दिल के टुकले टुकले करके मुत मुता के चल दिए। जाते जाते ये तो बता जा, हम मुतेंगे किसके लिए, कहा दे। चुप बे। वइसे नहीं किहिस रे बेटा चुचरू। कइसे किहिस दादा? वो अइसे गाना गइस रे। कइसे गाना? दिल के टुकड़े टुकड़े करके तुम मुस्कुरा के चल दिए, अइसे किहिस होही बे। ये बहुत पुराना गाना हे रे। मैं भोरहा टाइप के सुने रहे। वो ओकरे सेती ताय। एकदम कंफ्यूजन हो गया। मेंटल हो गया साले, तोर दाई चढ़ा करे तोला। ए सगा? हाँ सगा। वो टूरा मेंटल हे तो मोर बेटी ल काट दूं। नहीं, वइसे नहीं कहत हूँ मैं, मैं कहत हूँ ओला मेंटल कहिके। दे दो। ते काबर अइसे बोलत हस? लड़का मोर अच्छा हे। अरे लड़की मोला पसंद हे, बात खतम। जाने सगा। बाबू। हाँ। हमला लड़का पसंद हे, बात खतम। तहूँ पसंद आ गे हे? हाँ। ये चिरकुटा मुँह का। हाँ। ये चिरकुटा कोन लगे तो दाई के पापा रो। चिरकुटा कोन लगे? ए चुचू। Yes my dear. बोले ना बेबी। मेरे बाबू। मेरे बाबू कइसे भड़कत हस गो? का का चिरकुटा का थे? तोर होने वाले हस्बैंड ला चिरकुटा का? बाबू, इसने मत करो गो, हम रो देबो, देबो। अइसे झन रोबे, तोला ही पसंद हे बा। तो चुप कर ना बे, चुप कर। ए साले पूरा, ते पूरा बिगाड़त हस रे ते। हमर भाई साले शादी नहीं होय, अभी देख ले तुहर मन के काय करत हवे। तो हमर भाई रोवत त नहीं रोबो। बाई रोवत त, अरे त ठीक हे, पहिली बात ला होवन दे रे मोर बाप। तोर भाई रोथे त कइसे करथे? त ते चुप कराथस रे। तोर भाई रोथे त चुप कराथस के साथ, ते रोथस त मोर साथ। साड़ी म नाक ला पोंछथस? वो जो बहू बनी, वही बरोबर दिखत हे, तहू मोर साड़ी म नाक ला पोंछत हे। त कांदा ल सास बने हे। ओसने बर सास बनही। सास तो जिमी कांदा खाबे, तैं बना के दिही त। हाँ, बना के दिही, ले देखत हंव। ए, धरती डोलत हो। तोर टूरा ल देख, चढ़ा ड्रेस ना, अउ चढ़ा। ए धमक धमक ए दाई। धमक धमक आता हाथी, धमक धमक जाता हाथी, जब पानी में जाता हाथी। तोला नहीं कि बाबू, मैं हाथी की बात करे हंव जी। मेरा सोना, बाबू, I love you. सुन ना सगा। हाँ सगा। अब हमन ला तो लड़की पसंद हे। कराटा हे। तहूँ ला पसंद हे बेटी? करंट हे। बाबू, मोला लड़का पसंद हे, बात खतम। अब मोला लड़की पसंद हे, बात खतम बुढ़ऊ। हाँ कसम। हाँ कसम। सुन ना चुचरू, सुन ना चुचरू। Yes, my dear. हमर बाबू से प्यार से बात करे कर ना जी। Okay, just chill, baby. Tight हो जा। ससुर, माँ कसम ससुर, मोला तो तोला पसंद हे। ए भगवान, मैं इही दिन देखे बर जनम ले हंव तइसे। अरे वाह, होती, होती। बेटी, तो सही पसंद ही होए हे। Of course, why not? Any problem? सही पसंद हे? हाँ। एकरे संग बिहाव करबे? हाँ, करहूँ। तो सुन ना बाबू। हाँ। ओकर सेफ्टी खेदू नहीं ते। ए दादा! अरे! दुनिया भर के टूरी मन ह दादा जब देखे जाबे ना, हाँ। त का कहिथे? काय कहिथे? लड़का कतना कमाथे, है नी? कई एकड़ खेत खार हे। हाँ। ए टूरी ल देख ले का कहिथे, एकर घर सेफ्टी खावे कि नहीं खाथे? पूरा जतना ल खाए ततना ल हमरे घर ला दे। हैं? नहीं, नहीं, ठीक हे ना। जाने वाला सेफ्टी में इसे भावर बना दे। ले मेरे, चुप रही, रो मत। धान ला लुवान दे बेटा, शादी के पहिली तुरते उठवा दूं रे, तोर बर तो जान हाजिर हे। अरे यार दादा, हमन एक तो साला ला मेड़ मेड़ में निपटा लेथन, हमर दाई बिचारी तको ओदा बेदा ल देख लेथे। हैं? ये तुम्हें सेप्टिक चाहिए। ले ले चल बनवा देंगे बेटा। सेप्टिक में ना घर बनही, सेप्टिक के नहीं त ओकर चौथी नहीं तिहा ओही लाभो न मन ला। उहे आही तेला। हाँ। सुन ना दादा। चुचरू। हाँ। तोर दाई का का कथे रे? घर के मुरकेट दे, ओला पातर हे तोर से। अभी ना उधारी खाता में रखहूँ चुचरू। लिख के रखे हूँ मैं। हाँ। हाँ। ब्याज तो मैं दूहूँ रे। ठीक हे? हाँ, तोर दाई ला। सही में तुम्हर घर सेप्टिक नहीं हे का? वो का हे ना, सेप्टिक बनत रहिस ना, हाँ। घरो घर में। हाँ। त हमन जे खाए बर नागपुर चल दे रहेन। सुन ना दादा, एक बात बताऊं दादा। हाँ। कहे बर लड़की गलत नहीं कहत गा। नहीं, वो तो ठीक हे रे। धन अउ दौलत ला दुनिया ह पूछ लेथे। हाँ। ये बता दादा, घर के बेटी ह लोटा धर के जाही, अच्छा लगही गा? नहीं लागे। हे नहीं? हाँ। त दादा, मोर ख्याल से ना दादा, हमला शौचालय बनाना चाहिए। त मैं तो कहितेच हंव बेटा, बनवाहूं कहिके रे। बनवाबो नहीं दादा? हाँ। अउ का दादा, मैं देखथों त कोई सरकार द्वारा जे शौचालय मिले ना, हाँ, हाँ। तेला मैं कई झन गांव एरिया में ज्यादातर देखथों, ओमन ना छेना धरथे, लकड़ी धरथे। या महूं देखे देखे हंव रे। हे नहीं दादा? त हमरेच गांव रखे हे। त लड़की समझदार लगा दादा। घर में शौचालय होना बहुत ज्यादा जरूरी हे। हाँ, हाँ। हे नहीं? हाँ। त जा बात का सुधार। ले मैं बात करत हंव, ते चुप रहिबे भाई। हाँ। हाँ। सुन ना सगा। हाँ सगा। ते सेप्टिक के बात कहेस ना। हाँ। त सब घरो घर बनत रहिस ना। हाँ। त हमन नागपुर गे रहेन जे खाए बर। हाँ, हाँ। तब हमर घर में कोनो नहीं रहिस रे भाई। हाँ। हे नहीं? हाँ। तेकर सेती हमर घर में नहीं बनिस हे। ए पर त ये दे, एती ल जाबो हमन ह। हाँ। हमन ला त लड़की पसंद हे। पसंद हे? हाँ। हाँ। त हमन शादी के पहिली ना बनवा देबो सेप्टिक ला। सही में ना? हाँ, ये दे धान वान ल लुआबो धान हार्वेस्टर में। ले चल, ठीक हे, सेप्टिक ला जब बनाबे ना, त व्हाट्सएप करबे फोटो खींच। हाँ, ओला करहूं ना व्हाट्सएप। टूट गए यार, तो दाई ओकरे मोबाइल में करबो, अब हमन तो डोकरी डोकरा। तो दाई हमन ला मोबाइल चलाय ला आवय नहीं। त एक बार घर देखे ल आहूं ना सगा तुंहर घर। ले त तिही आ जाबे एक आध दिन घूमे बर। हाँ। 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 ठीक हे। कंचन मंजन कहती है दाई। लड़की हंसती है तो जचती है, लड़की हंसती है तो जचती है, बताओ ना कौन सा मंजन घसती है? दंत कांति। रामदेव बाबा। रामदेव बाबा। पतंजलि से ओम शांति खपा खप। सुन ना चुचरू। यस। तो दाई ह मंदिर छापत हे। नहीं, वो सूरज छापे जी। हाँ। ना मम्मी? हाँ। हाँ, बोलो मुझसे। अब हो गए तुंहर मन के, चलो। का हो गे जी? दबाहू, दबाहू। बिहाव करा ले यार। होही ना यार, ते तो होतिस बे, कोंटम तुमन मन के तो खिसिर फिसिर चालू हे, अभी ले शादी नहीं होय तब ले। चल ठीक हे तो सगा। हाँ, हाँ। का ठीक हे? अब बोलन दे ना रे। ओके, जस्ट चिल, बोलो। मैं घर देखे बर आहूँ। हाँ, हाँ। बने लग जही, त दुनों के बर बिहाव। हाँ, ठीक हे, अब एके झन मत आबे। हाँ। बने वहाँ छह सात झन आबे, अजय ला लेबे। हाँ। देवेन ला ला लेबे, हाँ। लाला ला लेबे, हाँ, हाँ। जतना हे नी, एमन ला सब ला ला लेबे। अरे, हाँ। ऑडिशन में गे रिहिस ना लोकधारा टीम के, सबो झन ला धर के ला लूँ। हाँ, ला लेबे। ठीक हे? हाँ। चल, ठीक हे, तो हाँ। चलत हँव। मैं तोला व्हाट्सएप करवाहूँ चुचरुक मोबाइल में। हाँ। ठीक हे? हाँ। ले चल, ठीक हे, त जात हँव। चल, ठीक हे, हाँ। ले, ठीक। जोहार सर। चुचरू। टाटा। आना, आना। आ गया, आ गया। गार्डन में जाबो का? आ गया सर। सही में? लुलु करबो। अब्बड़ मजा आही रे, ना? चल आना दे। जाथन बेटी। कहाँ जावत हस गोरी वो? लकर धका, लकर धका। देखत रहिथों मैं तोला, टकर टका, टकर टका।